बाबू हो, पता नहीं कई साल बाद हम लेके आ रहल बानी भोजपुरी के जवन देसी स्टार दिनेश लाल यादव उर्फ निरहुआ जी के गाने का अपडेट हमरे चैनल पे पहली बार आ रहल बा। रउआ लोगन के बता दी कि दिनेश लाल यादव उर्फ निरहुआ भैया एकदम जब भी कौनो गाना लेके आवल हैं हर देसी लोगन के यानी कि यूपी बिहार झारखंड के एकदम नचा देल हैं। तो रउआ लोगन के खातिर एगो हम गाना के अपडेट देवे के खातिर आयल बानी जवन की लेके आ रहल बाने दिनेश लाल यादव उर्फ निरहुआ भैया और अमरपाली दुबे जी के आवाज़ में। ई गाना के 17 से 18 घंटा पहले पोस्टर शेयर कल गई है। तो रउआ लोग सबसे पहले हाई स्क्रीनिया के पोस्टर देख लिहल जा। जौने गानवा के टाइटल ही बाबू बीड़ी। अब रउआ लोगन के पता चल जाइबे करी कि बीड़ी गाना तो एकदम आग लगा दी यूपी बिहार और झारखंड में। ए बाबू ई गाना के लिखले बाटे बड़ा भाई प्यारे लाल यादव जी, जवन की दिनेश लाल यादव निरहुआ भैया के बड़ा भाई बाटे। ई वीडियो के डायरेक्ट कैले बानी विभांशु तिवारी जी। गाना में म्यूजिक देले बाड़े आशीष वर्मा जी। तो रउआ लोगन एकदम तैयार हो जाए जी, काहे से निरहुआ भैया के कौनो भी गाना आवाला एकदम सुपर डुपर एकदम बवंडर मचा देला। ई गाना के फिलहाल के लिए कमिंग सून में रखल गईल बा। जब भी गाना के लॉन्च कल जाए ग्लोबल म्यूजिक जैक्सन यूट्यूब चैनल बा, वही चैनल पे ई गाना के लॉन्च कल जाए। तो रउआ लोगन के वीडियो पसंद आ गई बा तो वीडियो के लाइक कर दी जा और चैनलवा पे नए बानी रउआ तो सब्सक्राइब करके बेल आइकन घंटियों के दबा दी जा।